इन बाळकां तै इतनी भी कह राखी है अक टाइम पै पाणी दे दिया करो पौध्यां नै, ते क्यूकर सूखण लाग रहे सैं। पर ना, सारे काम तो बाबू करेगा। बेरा ना क्यां में इतने बिजी रहैं सैं। हेलो, हैं? न्यू किस तरह? हरीश, हरीश रे। हाँ बाबू। बेटा। के बात होगी? घर उजड़ गया, चलना पड़ेगा। घर उजड़ गया? किसका? छोरी के जाणा सै। हाँ, के कहवै थी? वो प्रीति की सासू का फोन आया था। अच्छा। न्यू बोली अक अपणी छोरी नै अपणे घर नै ले जाओ। क्यों? क्यों के? आगल्यां के ऊपर बोझ बण रही होगी। फेर प्रीति तै बात करने की कोशिश करी, वा भी कुछ ना बोली, बस रोवै रोवै थी। इतना दुख पड़ रहा है अर वा पहले आण नाटण लाग रही सै। के करां? वा तो समाज के शर्म तै नाटण लाग रही है, पर छोरी का दुख तो हमनै देखणा पड़ेगा ना। एक बार जाके बात कर आऊं हूँ मैं हरीश नै ले जां गैल, अक तम चाहो के हो। जो भी बात करो ना, आराम तै करियो। गरम मामला है, कदे काल नै कुछ ऊंच नीच ना हो जावै। आराम तै बात करियो उठै जाकै नै। तू बावली हो रही है के? मैं इसा काम क्यों करूँगा? मेरी छोरी की जिंदगी का सवाल सै। प्यार तै बात करूँगा, जब मान गए तो छोरी नै अपणे घर नै ले आऊँगा। थोड़ा माहौल चेंज होगा तो उसका जी भी और सा हो जाएगा। ठीक सै जी, मैं रोटी पाणी घाल दूँ थारै, खा के चले जाइयो। ठीक सै। हरीश कित जा रहा सै? भीतर ही लेट रहा है वो भी। ठीक सै, उन्नै कहूँ सूं तैयारी कर लेगा, काल चले जावांगे हम। ठीक है जी। के बात है, इब ताईं तेरे घर आळे आए क्यां तै कोनी? माँ, फोन तो करा था, आण लाग रहे होंगे। मैं नी लाग रही सै उनकै भी। एक वो तेरा बाप है, वो भुंडा कुठला सा, चाल के राजी कोनी, चाल्या कोनी जांदा। माँ, नू तो क्यों बोले है? आ जांगे, फोन तो कर ही राख्या है। हाँ, कर राख्या है फोन है। राम राम चौधरी। बैठण की किसने कही है? चौधरण, मेरी छोरी ब्याह रखी है घर में। ब्याह राखी सै कोनी, ब्याह राखी थी। और वो रिश्ता मेरा छोरा ए कै गैल खत्म हो गया, समझ में आई? अपणी इसनै ले और आड़ै तै आउट हो जाओ। किसी बात करण लाग रहे हो आप? छोरी नै विदा करके आदमी घर नै क्यों भेजै सै? अक उड़ै तो उसकी अर्थी उल्टी आवैगी। ओ। अर या तो थारे परिवार का सदस्य है। कौन सा परिवार है? किसका परिवार है? घर में बड़ी नै इसनै मनहूस नै दो दिन होए थे और या दो दिन में ही खागी। अर इब जै आड़ै रही। बोलै मौसी, इसे कड़वे बोल ना बोलै, डर ले भगवान तै किमे। अच्छा। हाँ। थमनै डर लागै है? थमनै डर लागै है ना? एक काम कर, अपणी टूम नै ले और आड़ै तै चल दे, देखो रा रास्ता। चौधरण, हाथ जोड़ूं, यो जुल्म मत ना कर। जुल्म तो छोरी नै मैं कड़ै लेके जाऊंगा? अच्छा, के बात, भिखारी हो? घर बार किमे है कोनी, हैं? अपणे घरां राखे। सारी चीज सै मेरे धोरै, पर समाज जो बूझेगा, समाज तै के जवाब दूंगा मैं? ले भाई, उसे समाज में जामी थी, जै उसे समाज में तू राख लेगा तो समाज के कहेगा? और जै इतना ही डर लागै था तो छोरी जामणी जरूरी थी? टाळा कर देंदे, जब ना अपणे घरां राख सकदे तो। इब बोझ नै मैं ढोऊंगी, कती भी ना। चौधरण, मैं तो ले जाऊंगा इसनै घर में, पर कम तै कम नू तो सोच ले, इसकी उम्र के हुई है? बहुत बड़ी जिंदगी पड़ी है इसके आगे। मैं तो एक सलाह देण आया था, तेरा छोटा छोरा है। ओ! सोच भी ना लिए और जबान तै मेरा छोरा का नाम ना काढ दिए, ना तो या जबान काट ली जागी, समझ गए? सारे बलि चढ़वा दिया क्या इसकै? या माणस खाणी है या डाकण है? के चाहवै है तू, हैं? के चाहो है, अपनी नै घरां ले जा अर किते और ब्याह लिए, हमनै ठेका कोनी। चौधराणी, इसका के कसूर सै इसमें? भगवान नै जो इसकै गेल कर दी, कम तै कम उसनै सुधारां हम, और ना बिगाड़ां। तो सुधार ले, कद नाटूं हूँ। चौधरी साहब, कुणिया ती के हाथ जोड़ के मैं तन्नै कहूँ, थमनै जो गलती करी सुधारो, पर इस घर में नहीं, किते और ब्याह लियो, देश पाणी का कोनी भरया। चौधराणी, पां पकड़ूं। ओ, नू नट, मैं नू कहूँ परे नै हो ल्यो, मेरे पैरां में गंगा बहो है के? हैं? और पैर पकड़ने हैं ना, तो थारी बेटी के पकड़ लियो, ठीक है? इसनै आड़े तै ले जा मनहूस नै काढ के ना। हाँ, छक के रोइए, अपणे घरां जाके रोइए, पर उरै नहीं, ठीक है? आड़ै तन्नै मातम पहलां ए घणा ए गेर दिया। सवेरे उठदे, बैठदे, सोते, छाती कै लाग लाग के खूब रोइए। हाँ, ठीक सै, तै ले जाऊंगा अपणी छोरी नै। सूनी कोन्या या, पर उस राम तै डर के रहिए, जो तू म्हारे गैल करण लाग रही है ना, एक ना एक दिन वो जवाब जरूर मांगेगा तेरे धोरै। हाँ, वो दिन भी देख लेंगे, राम के मांगेगा। और राम भी मेरे तै डरै है, समझ गया? जा इसनै आड़े तै लेके चल। ऊंची आवाज में बात करे है। चल। पलट के ना देखे, चल दे। चल। चल बाबू, मौसी का तो घणा ए अभिमान हो रहा है। हाँ, मौसी का अभिमान हो रहा सै। अनाथ आश्रम खोल रख्या सै आड़ै, मैं पालूंगी सारयां नै। के सुक्का सुक्का मैंने तो ये दे दे, नहीं, एक और कर दे। बस ये काम रहेगी। कटी रांद। नू। हाँ? के करे है? दिखता नहीं तन्नै के करूँ? चल, चा पाणी बना ले किमे। अच्छा, वो प्रीति ठीक तो है ना? ना, कड़े ठीक सै। मौसी तो जमा चंडाल लिकड़ी। अर हम तो प्रीति नै उरे ले आए। नू बोली, हम कोन्या राखां इसनै, अर अपणी टूम नै ले जाओ। यो तो मौसी नै गलत करया, यो तो भगवान की इच्छा होवै, यो तो किसे भी साथ हो सकै है। हमने तो बाबू बेटे नै बहुत हाथ पां जोड़े, पर मौसी नै म्हारी एक नहीं सुनी। Our new बोली, अपणी टूम नै ले जाओ, या एक छोरा नै और खाओगी, मेरा नै एक नै तो खागी। चल ठीक है, नू बता प्रीति है कित? उरे बैठी बैठक में। चल चा पाणी बना ले, मैं भी थक रहा हूँ। बनाऊँ हूँ। मौसी नै तो सर में दर्द कर दिया बोल बोल के ना। अच्छा। बाबू, जो ये मेरे गेल होण लाग रहा है, इसमें मेरी के गलती है? ये तो बेमाता के लेख हैं ने, लेकिन सारा कसूर मेरे पे आण लाग रहा है। हे मेरी लाडो, इसमें किसे की गलती ना होती। मौत तो जिंदगी की कड़वी सच्चाई है। एक ना एक दिन सब नै अपणे गैल लेके जाओगी। अर बेमाता के लेख आदमी के जन्म लेणे तै पहले ही लिख दे हैं। उसकी जिंदगी में के होणा है, कद वो मरणा है, कितनी सांस उसमें घाल राखी है, सब कुछ पहले ही लिख दे हैं। अर फिर तू रोण क्यां ती लाग रही सै? मेरी सासू नू कह, तू खागी मेरे छोरे नै। वा उसकी सोच सै, जिसी आदमी की सोच होया करे, वो इंसान उसा ए होया करे। कम तै कम नू तो सोच, हम तेरे गैल खड़े, तेरे भाई भाभी रहे, तेरा परिवार रहा, कोई बात कोन्या। जो उननै ना अपणाई, हम तो हां ना। बाबू, इसे के कर्म कर दिए जो मैं इतनी दुखी होण लाग रही हूँ? कर्म तो बेटा कौन से जन्म के कद स्यामी आ जा, के बेरा हो है। बाबू, चाय। ला बेटा, ले, चा पी ले। तम चा पीण की बात करो हो, जब भी मैं पुराणी बातां सोचूं ना, इसा जी करे कि मैं मर जाऊं, लेकिन जब भी मैं थारे कान देखूं ना, एक उम्मीद सी जागे है कि इनका के कसूर है, कर्म तो मेरे माड़े थे ना। प्रीति, तू माड़ा मन ना करे, हम रहे जब, तेरा भाई रहा, बाबू रहा, माँ रही, घणी सोचण की जरूरत ना है प्रीति, ले चा पी ले। ना भाभी, मैं ना पीऊँ चा। जा बेटा, मैं प्या दूंगा इसने। हाँ बाबू, मैं ना पीती। पकड़ इसने चुपचाली, मैं भी वोए बाबू हूँ, 2 मिनट लागे कान पै धर दूंगा। अर घणी मत सोच्या कर, जो होणा था वो हो गया। इब अपणी आगत सुधारांगे हम। के सुधारांगे बाबू, किम्मे कोन दिखे मन्ने। जो पिछली बात है, बस वे दिमाग में घूमी जा है। देख बेटा, कोई भी घाव भरण में टाइम लाग्या करे। मैं तेरा कॉलेज में एडमिशन करवा दूँ हूँ, थोड़ी बाहर भीतर घूमेगी तो तेरा जी भी और सा हो जाएगा। बाबू, तम कॉलेज में जाण की बात कहो हो, अर मैं तो घर तै बाहर भी पैर ना टेकूं। बावली हो रही है के छोरी तू? घुट घुट के मर जाएगी। बाबू, एक बै कुहाओ चाहे 100 बै कुहाओ, यो ए फैसला है मेरा। ठीक सै बेटा, अपनी मर्जी भी तेरे ऊपर क्यूकर थोप सकूं हूं मैं? तेरा जी करे वो कर लिए। प्रीति। हाँ भाभी। के ये? ये तन्ने बर्तन ना दिखते? भाभी, रसोई की सफाई करूँ थी, तो धो दूंगी इब। तो सफाई करे थी तो नू तो देख ले, बाहर बर्तन पड़े हैं, वे भी ठा के धोणे हैं। भाभी, पहले तो कमरे की सफाई करी, इब रसोई करण लाग रही हूँ, इब धो दूंगी मैं। इब बोले जागी कि नहीं ठावेगी? सारा दिन मैं लागी रहूं अड़े, काम कै हाथ लगा लिया कर, बैठी रहेगी। भाभी, कोई बात ना, और तो सारा काम हो ए गया, ये बर्तन ही रह रहे हैं, ये इब धो दूंगी मैं। इस घर में मेरी ए चाले है, जिस बल कहूंगी ना उसे बल होगा, ठीक सै? अर मैं कहण की जरूरत ना थी, धो लेती तो इन्ने। बैठी सै। के बात हो रही? क्या छिंगा माटी ठा रखी है? ना, किमे ना, मैं तो इसतै नू कहूँ थी, बर्तन ना कहूँ थी कि भीतर ठा के टेक देगी। अरे फिर तू भी ठा सके थी ना, के बर्तनां में घणा बोझ लागे के तने? फिर थोड़ा बहुत काम कै हाथ भी लगाणा चाहिए। तने नू बेरा है, पहले इसकी टेंशन कोन लिकड़दी दिमाग की, लगाणा चाहिए काम कै हाथ। जिसा बणे इसा आपां कर ले है या। तो काम कै हाथ लगाओगी, थोड़ा मन भी बटेगा। नू ना है, सारा दिन बैठी रहोगी तो फिर तो उड़े दिमाग रहोगा। काम कै हाथ लगाणा चाहिए। ले बैठी है तो भाभी दुखी हो रही है, तो काम करवा देगी तो थोड़ा किमे ना जाता। काम करण तो लाग रही है और सारा दिन तो लागी रहे है। मैं नू ना कहती या काम ना करती, पर कोई बाहर तै आ जा तो थोड़ा पड़्या भूंडा लागेगा। ठीक सै, तेरे पै किमे बणै वो कर लिया कर, मेरी बेबे ना कहा कर काम की, ठीक? ठीक सै, थारी दोनों भाण भाइयां की एक ए बात है, मैं तो आपे कर लूंगी। हाँ, कर ले तो। भाभी। कोई ना प्रीति, मैं कर लूंगी। कोई ना, तू लेट जा आराम तै ना प्रीति, जा बैठ जा आराम तै, लेट जा। भाई, मन्ने तू नुए बुलाया सै, छोरी हो है पराया धन, छोरी तो राजा की भी ना खटाई। और कोई बात कोना, इस गैल या बनगी तो बनगी, तो कोई रिश्ता हो ना भाई, बता मन्ने। देख ताऊ, तेरी या बात भी मैं सही मान गया। छोरी हो पराया धन, अपना तो फर्ज यो है, पाल दी पोस दी, ब्याह दी थ्या दी, आगे राजी खुशी घरां आ जाओ। अरे बे, इतना दुख का पहाड़ पड़ गया, क्यों ब्याह दी है? यो दो दिन पाछे या बात बिगड़ गई। अरे एक बात बता, छोरी की जिंदगी लंबी है ताई, ठीक सै? अर ना बालक है, ले बालकां का सारा जिंदगी काट ले। तो बेटा, नू के बेरा था कर्मां में या लिख राखी सै, पहाड़ी सी जिंदगी सै, अकेले कुकर कटेगी, इस बात का हमने ही बेरा सै। ज्यां मारे तेरे आगे रिश्ते का जिक्रा करया हमने। अर किशन की वा बात सै, नू बेरा हो ना म्हारे गेल नू बनेगा, उसने आपां होण कोनी द्यां। पर बेरा कोनी पड़ता, अर होणी हो है, या ना टाल सकदे, अर कोई दिक्कत कोनी, ठीक सै। एक के दो दिन गई थी छोरी, के नू ले साल 6 महीने जा आई, बालक सै। फिर भी बेटा, दूसरे का ठप्पा तो लग जा सै। एक बात बता, दाग के वा बात, छोटा और के बड्डा हो, दाग तो रहेगा। बस तू कोई भले घर का रिश्ता हो ना, तो करवा दे भाई। काल नै समाज में बात उठण लाग जाएंगी, अक छोरी घर नै बैठा रखी है, इन्ने ब्याही क्यों ना, जरूरी छोरी में कोई कमी होगी। देख, छोरा है बढ़िया, ठीक सै, अपने है, कोई दिक्कत नहीं। छोरी नै कदे भी दुख कोनी होगा किसी बात का। बेटा, हम भी नुए चाहवां हां कि म्हारी छोरी सुखी रहवै। दुख तो घणे ही देख लिए उसने भी। अर नू कह्या करे बेटा, जिसकी छोरी सुखी, उसका जीवन सुखी। तेरे बाबू गैल मेरी पुराणी उठा बैठी सै। तू ए दिख्या मन्ने आगे पाछे, अक भाई संदीप रिश्ते करवाओ है, बढ़िया जगह रिश्ता करवा देगा। कोई दिक्कत कोनी, जिस टाइम तू नू कह ना भाई आज छोरा दिखा ल्या, उस टाइम मैं तैयार पाऊंगा। और तेरा जान दिए, अगले का छोरा भी पसंद आ जाएगा, घर भी पसंद आ जाएगा, रिश्ता एक मिनट में करया हुआ तू। अर चिंता मत करिए, तेरी फीस जो भी बणै सै ना, वा भी दे दूंगा। बावला हो रह गया, घर के घर में फीस लेवांगे के? बाहर बतेरे रिश्ते करावां हां, ओड़ै तै ले लेंगे। कौन सा नू है यो लास्ट रिश्ता है, आगे टाला कर देंगे। मेरा तो काम सै। बिचौलिए की देख गुट्ठी तो होया करे, वा तो बनवाऊंगा, उसने मत ना टेक। ना, देख, घर की वा बात है, छोरी है, अपनी बाण है, इस रिश्ता का मैं कुछ भी कोनी ल्यूं। इसी छोरी थारी, इसी म्हारी। ठीक सै बेटा, तू रिश्ता करवा दे। कोई दिक्कत कोनी, तम जाके अगला के एक बार निगाह में कर आओ, बाकी जिम्मेवारी मेरी है। ठीक सै बेटा। माँ, मेरे ऊपर दबाव ना गेरे ब्याह खातर। बेटी, तेरी उम्र कितनी होई सै? न्यू तो देख, हर किसे नै के बेरा था कि ब्याह के दूसरे तीसरे दिन यो काम हो जाएगा। अर बेटी, या जिंदगी ना बहुत लंबी है, इसमें सुख दुख हर चीज आवेंगी। और न्यू तो कोन्या कि सारी उम्र तेरे माँ बाप बैठे रहेंगे। भाई है, भाभी है, हर किसे ने कोनी खटावेगी। जा म्हारी बेटी, मैं न्यू कहूँ हूँ, तू अपना दूसरा ब्याह करवा ले। माँ, इब मेरे गेल यो सब होया है, आगे बेरा नी के होगा? ना ना बेटी, इसा मत सोचे। जरूरी कोनी होता कि एक बार दुख मिल गया तो सुख मिले ही नहीं। ढलदी फिरदी छाया है या, एक दिन तो अच्छी आवेगी। अर बेरा है, तेरा बाप तो सोच सोच के परेशान रहवे है कि मेरी बेटी के गेल न्यू किस तरियां हो गया। पर के करूं, समझाऊं भी हूँ, बुझाऊं भी हूँ, फिर आखिरी में आके ना मेरी आत्मा रोण लाग जाए। अर बेटी, तू ना ना करे, तू ब्याह कर ले। माँ, मन्ने कोनी लगता कि मेरे गेल सब किमे सही होगा। सब ठीक होगा, तन्ने अपनी माँ की कसम। हाथ जोड़ूं बेटी तेरा, हाँ भर ले तू इस रिश्ते का। माँ, कल की बात होगी तो रे। सब कुछ अच्छा होगा, चिंता ना करे, ठीक है ना? के बात, सोई नहीं बे? आप दारू पी के आए हो? फिर क्या हो गया? या के कोई नई बात है? मैं तो रोज पीऊँ हूँ। तो आपने ब्याह ते पहले क्यों ना बताई? बताई थी मैंने, संदीप ने सारा बेरा मेरा। मतलब संदीप ने म्हारे गेल धोखा कर दिया? इसमें धोखा वाली कौन सी बात है? अगर मेरे घरक्यां ने बेरा हो तो क्यां ने तेरे ब्याहवां? फिर अगर घरक्यां ने बेरा हो, पीसे दे के जा मन्ने दारू पीण के, हैं? मेरे घरक्यां ते कुछ नहीं कहोगा? चुप रह, फालतू नहीं। एक तो पहले किस्मत फूट रही थी, एक उरे आके और फूट गई मेरी। फालतू बोले, जबान लड़ावे मेरे आगे, हैं? शर्म कोनी आंदी तन्ने? या पति हूँ मैं, इज्जत करण का वादा करया था तेरे बाप ने, और तू? या इज्जत है? हैं? इसने इज्जत करनी होवे के? तू चुप रह, तन्ने कह दी है, बस मेरा माथा ना सनकावे। रोटी बना रखी है? ये कहूँ मैं? रोटी बना रखी है? बनाई दी। घाल के कौन ल्यावेगा? हैं? कौन घाल के ल्यावेगा? मैं ल्याऊं? मैं मेरे घर जाऊंगी। घर आके टिंडी सी लेने जाओगी? तेरा घर क्या काम था? ब्याहना थ्याना। अरे सुन, इस तरह मैं रखूंगा ना, उस तरह रहना पड़ेगा तन्ने अड़े। ये भी यो है तेरा घर, यो मायका सब किमे यो, समझी? के देखा है? एक तलाक तो उरे ना रहूं मैं, मेरे घर जाऊंगी। अच्छा, जाओगी? जाऊंगी। इस कमरा तै बाहर पैर धर के दिखा दे तू, तन्ने मान जाऊंगा। जाऊंगी। तू बैठा है कि ना? रोटी घाल के ल्या, बस। एक बै कहवां, चाहे 100 बै कहवां, रोटी कोनी घालूं तो कोनी घालूं। जबान ना लड़ावे, तन्ने समझा दिया है, ठीक? चुपचाप रोटी घाल ले, बस यो काम है तेरा। इस देहली के भीतर रहना है, बाहर कोनी जाना। कालिम! फालतू बोल रहा है यारां गेल्यां। अरे, थोड़ी बहुत भी शर्म कोनी के? के बात होगी? बात क्या होगी? जो किमे बात कहो है, उन बातां ने गौर तै सोचा करे अर फिर काम करे। यो काम करण का है कि ना? तू आज भी देखिए, पी गया रे, जमा कति डूब गया। इतनी तो पी है यार, उसकी भी तन्ने रामायण कह दी। रे के इतनी एक पी हो, अर के वा बस पेटी रताई हो, पी तो ली, डूब लिया। संदीप, भाषण देने की जरूरत कोनी, ठीक? सांप में ना जहर उतना हो है, के छोटा और के बड्डा। न्यू कह है, इतनी एक पी है। संदीप, यो ए ज्ञान देणा था बस तन्ने? जाऊँ इब म्हारे घर ने। ज्ञान कोनी, तेरा मन्ने सूत्र ढाला रिश्ता करवा दिया था। ले रहा, घर बस जाएगा, पर तू घर बसा कोनी सकदा। न्यू कितने दिन रहोगी अगली? बेवड़ा, तड़के मन्ने और उलाहने मिलण आ जाएंगे। तन्ने म्हारी छोरी की किस्मत फोड़ दी। के बात? मन्ने ऐसा के बुरा कर रख्या तेरा, जो मेरे ऊपर बुराई लेण लाग रह्या? ठीक सै भाई, आज पी ली, तड़के कोनी पीवांगे, कैंसिल। जब तन्ने कसम खाई थी संदीप, कती कोनी प्याऊं। जै या बात है ना, रिश्ता करवा दे मेरा। रण वा बोतल थी ना, बगा दी थी कुरड़ी में। ले ले, या मन्ने दुश्मन लागण लागी। आज फिर तन्ने या प्यारी बन गई। खुशी थी भाई, खुशी संदीप, खुशी। अरे, खुशी थी, खुशी को घर ने किमे चीज बनवा लेंदा, वा खा लेंदा। घी में वा बस चूरमा बनवा लेंदा, हलवा बनवा लेंदा, मालपूड़े, वा खाओ रे, शरीर के लाग रे। अर या डबल नुकसान करे है। अरे, पिए लाग गया, शरीर ने फूकण लाग री। संदीप, सारा नशा ढीला करदा जा तू मैं ते। बस बेवड़ा की ये बात है, अच्छी कहना जा, नशे ढीले होण लाग जा हैं। भाई, गलती हो गया संदीप। गलती होगी। कोनी पीवां, हैं? रोजाना के तेरे ये है, तड़का कोनी पीवा, तड़का आंदा है कोनी तेरा। तो ठीक सै तो यार, इब जाऊं के मैं? जाऊं के? खड़ा कोनी हो जांदा। बोल बाला घर ना पड़ जिए, कदे कांस करण आ जावे। नहीं। ना, कांस कोनी करूं। ये वाई बस है, सुथरे बालक आ रहे हैं घर ने, फिर भी घर नहीं बसा सकता। ओ ठीक सै भाई, मैं जाऊं, हैं? किस्मत थी, इसा बेवड़ा तू मिल गया अगली ने। हाँ, तो किस्मत उसकी भी तो थी, मैं मिल गया उसने। अरे उससे की तो मैड़ी किस्मत है, न्यू कहूं हूँ काका। तन्ने और दिमाग खराब कर दिया मेरा, और सर दुखण लग गया। चाल आंदी कोनी। मैं मेरे घरक्यां ने नाटी थी कि मेरा ब्याह ना करो, लेकिन उनने मेरी एक नहीं मानी, मेरा ब्याह कर दिया। और मन्ने बेरा था कि मेरी किस्मत फुटेड़ी है, लेकिन ना, उनने अपनी चलाई। अर इब उसते ही बदतर मिल गया बेचारा, वो तो राम ने छोड़ा नहीं। अर यो मिला, यो दारू पीणिया मिला, क्यूकर जिंदगी कटेगी मेरी? हे राम, किते है तो देख ले। भला हो संदीप का, या एक जिम्मेदारी रह रही थी, वा भी पूरी होगी। छोरी ने बहुत मोटा दुख हो रहा था, पर इब न्यू सै दूसरी जगह ब्याही गई, अपना घर बसा लेगी बढ़िया ढाला। माँ बाप तो सारे चाहवें हैं कि म्हारा बेटा बेटी कदे दुखी ना हो। पर चलो कोई ना, दुखां का तूफान आया था, ये सब कुछ ठीक है। बेरा के हमेशा वा छोरी बेचारी अपने मुंह तै उसने आज ताईं म्हारे धोरै कुछ भी ना मांग्या, हमेशा चुप रही, हमेशा ही घर की खुशियां की तरफ ध्यान दिया। पर बेरा है ना, इतनी माड़ी किस्मत उसकी कड़े तो होगी। बेरा ना होता जी, किसकी किस्मत में के लिख्या हो। जो घणा सीधा हो ना बाबू, उसके गैल घणा पड़े है राम। ये ठीक सै, ले तो, ये तो मेरी बेबे ने सुख मिल जाएगा। हाँ, इब तो प्रीति ठीक ही रहती होगी बाबू। हाँ, आया था फोन उसका मेरे धोरै, बोली बाबू सब ठीक सै, राजी थी वा। सही है बेटा, इब उसका घर बस जा उसका, और हमने उसते फालतू के चाहिए। और तू भी अपनी जिम्मेवारियां संभाल ले, इब हम हो गए हाँ बूढ़े, हम करांगे भाई आराम, इब घर के मोड़ दी तुम दोनों ए सो। कोई बात कोनी बाबू, तुम टेंशन ना लो, हम आप संभाल लेंगे काम। इतना विश्वास तो सै मन्ने थारे ऊपर। भगवान ने बालकां की तरफ तै तो बेचिंता कर राख्या सो। दोनों बालक एक तै बढ़ के एक दे राखे सै। गंगा में जो बोए थे, जब जाके ये दो अनमोल हीरे हाथ लाग गए थे अपने, और रही खही एक अनमोल रतन और आ गया म्हारे धोरै, म्हारी बहू। बस इब तो मैं न्यू कहूँ हूँ, इस घर में किलकारी गूंज पड़े, या तो बेटा की या बेटी की। या सोच तो तेरी बढ़िया सै। और मेरा भी जी कट्टे जा सै जब पार्कां में जाऊँ ना, फिर अपने पोता पोतियां ने घुमाते हांडे हैं लोग, तो मैं भी न्यू सोचूं, देख, मेरा भी कोई आंगली पकड़णिया हो, मैं भी हंडाऊं, खिलाऊं, हैं? ठीक सै बेटी, जाके काम कर ले। ठीक है माँ। बेटा हरीश। हाँ माँ। बहू बाळक सै, काल नै कुछ गलती हो जाए ना, तो धमकाइए कुड़काइए ना, प्यार तै बिठा के समझा दिए। तेरे स्वभाव का हमने बेरा सै, एक मिनट में छोह में हो जाए है, अर एक मिनट में उतना ही ठंडा है तू। ना माँ, किसी बात करे है, मन्नै धमकाई आज तै या, अर ना धमकाण का मौका देण दी। मैं तो जुकर कहूँ ना, अर नुए मान जाए है। ना बेटा, पति पत्नी जीवन गाड़ी के दो पहिए होया करें, दोनुआं का गेल्ले काम चालेगा। जिंदगी तो ना उस्से के साथ गुजारणी सै, अर हंस खेल के गुजार लेगा तो बढ़िया है भाई। म्हारा भी जी ढाल टाइम पास हो रहा है, तन्नै आच्छी ढाल बेरा है। बाबू, तू चिंता ना करे, अर थारे संस्कार पे धूल कोनी पड़न दूं मैं। चल, बात घणी होगी। हाँ। उड़े खेत में मजदूर लाग रहे सै, लामणी मेरे ख्याल में लवे लाग रही सै बेटा। हाँ, आराम कर लो, मैं जाऊँ। अरे, मैं भी चाल पड़ूं सूं। मैं जाऊँगा बाबू, रहण दो थम। ठीक सै, जा। तू के कदे कोई काम करण दे सै मन्नै? नू सोचे जा सै बस घर में बैठा रह बाबू। अरे हाड गोडे ना चालेंगे तो क्यूकर काम चालेगा? अच्छा सुन, रोटी बना दी? ना, रोटी तो ना बनाई। क्यों? कपड़े धोण लाग रही थी। तो कपड़े पाछे धो लेंदी, ये किते भाज के जा थे? मन्नै सोची पहले काम कर लूँ, बाद में बना दूंगी रोटी। तेरे ती कई बार समझा राखी है, पहले रोटियां का काम हो है, वो कर लिया कर, लेकिन तेरै अक्कल कोन लागदी। तो आप इतनी जल्दी खाओ तो कोनी, आप खाओ हो 2 बजे। चाहे मैं 5 बजे खाऊं, तेरा काम है जो करया कर। ठीक है, आगे ध्यान रखूंगी। नू बता, किमे रपिये पड़े हैं? मेरे तो रपिये कित आवें थे। क्यों, थारे घर ना गई थी इब? घरां गई थी तो माँ नै तान के दिए थे, 100 बाबू ने दिए थे, 100 मेरे भाई ने दिए थे, ये मिले थे। तेरे ते मन्नै जबान लड़ान की कोनी कही, तेरे ते जो कही है ना, वो काम कर दे। माँ नै तान के ल्याई है ना, वे दे दे। तन्नै नू बेरा है, दारू बिना मेरे पै उठ्या कोन जा। कोनी मेरे तो रपिये, साग सब्जी ल्याई थी, बरते गए। एक बात बता, रोटी तू टैम पर बनांदी कोनी, साग सब्जी कद बनाण लागी, हैं? घणी जबान लड़ानी आवै तन्नै, सारी हाण का काम हो रहा है, देखण लाग रहा हूँ। मन्नै रपिये चाहिए तो चाहिए। तो मैं कित तै ल्याऊं रपिये? ये चूड़ी तार के दे। इब यो भी तरवाओगे? बोलै ना तू बस, समझी? तो मारण क्यों लाग रहे हो? मैं देखूं भीतर जाके नै, पा जांगे, दे दूंगी रपिये। पा जाएंगे नहीं, होंगे तेरे पे, जाके देख ले। जाऊं। आगे ना ले, तेरा मैं एक मारूंगा। हेलो। हेलो। हाँ बेटी, ठीक सै तू? बाबू। हाँ। मन्नै मिलना है थारे ते। ये के बात होगी, इतनी माड़ी माड़ी क्यों बोलण लाग रही है? बाबू। हाँ। इबे आ जाओ। ये बात तो बता जब। कोई जरूरी बात करनी है मन्नै। सब ठीक तो है ना बेटा? हेलो, हेलो, के बात होगी छोरी के? प्रीति, प्रीति। प्रीति। ए नू क्यूकर बैठी है? के बात होगी? के हो गया बेटा? प्रीति, बोलेगी कुछ? तबीयत खराब है के? चल डॉक्टर के दिखा के ले आऊं तन्नै। ना बाबू, मेरे तो बहुत थोड़ा टाइम है। बहुत थोड़ा टाइम है? किसी बात करण लाग रही है तू? हैं? के करया तन्नै? जहर खा लिया मन्नै। जहर? बाबू, डॉक्टर ले चल बेबे, साइड दे ही। चल तू। साइड दे ही। चल बेबे। ना बाबू, किते ना जाऊं मैं। फिर तन्नै इतना बड्डा कदम क्यूकर ठाया है? एक बार बाबू के बारे में सोच ले। के बात थी, मेरे ते बतलावै, मैं समाधान काढूं। यो समाधान है? बाबू, मन्नै सारां के बारे में सोच्या, लेकिन किसी ने मेरे बारे में ना सोची। के ना सोची? हमेशा तेरे भले की सोची थी। नुए ब्याही थी, अक मका पूरी जिंदगी क्यूकर कटेगी मेरी लाडो की। तेरी खुशी का ख्याल तो रख्या था हमने। बाबू, कौन सी खुशी की बात करो हो? मन्ने तो कदे खुशी ना देखी, ना ही तो थारे देखी, ना ही आगे देखी। बाबू, जब मेरा पहला ब्याह होया, जब मेरा बटेऊ गुजर गया, तो उसमें मेरा के दोष था? फिर भी मैं हिम्मत करके घर नै आई, लेकिन तमने कदे मेरे बारे में ना सोची। बेटा, छोरी पराया धन होया करे, और हम के करते? देख लिया बाबू, साची में छोरी पराया धन होवे है। छोरी किमे हो जाए तो कोई कोन देखे, पराया धन कह के टाल दे हैं। और जब ब्याह करे हैं, कहेंगे डोली में जाओ है और अर्थी में आइए। क्यों बाबू? सही कहे बेटी, इस समाज ने रीति रिवाज इसे बना रखे, छोरी ने हमेशा बोझ बना के रखे। छोरा के बराबर कदे सोचते कोना। जब किसे घर में छोरी पैदा हो है ना, तब माँ बाप न्यूए सोचे जा सै, अक यो तो पराया धन सै, एक दिन ब्याह थ्या के इसने विदा कर देंगे, अपनी जिम्मेदारियां तै मुक्त हो जाएंगे। पर वे नू ना सोचते, अगर छोरी दुखी हो जा, फिर उसका मुंह मोड़ ले, फिर छोरी गैल चाहे कुछ हो जा, वो गैल अच्छा हो, बुरा हो, कुछ ना सोचते, अपना पल्ला झाड़ ले सै। बेबे, मैं तो तेरे गेल खड़्या था, मेरे ती तो बतानी थी तने। तने भाई कहण जोगा कोन समझ्या के? एक बार फोन करके बता देंदी तू मने। भाई, जे तू ही मेरे गेल होवे तो या कहानी नहीं घटनी थी, लेकिन मैं तो तेरा सहारा बनूं अर बोझ नहीं। अर भाभी, भगवान ते बस एक ही दुआ करूंगी कि भगवान तेरे कदे भी छोरी ना देवे, अर जब छोरी दे भी दे तो मेरे जिसे कर्म ना देवे। अर भाभी, तने कदे भी जिंदगी में ना देखूं। अर मेरे ते किमे गलती हो गई हो तो मने प्रीति, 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 प्रीति। बेटा, अपने इस बाप ने माफ कर दी। मैंने कदे नू ना सोची कि तेरे दिल में के चाल रहा है, के ना। हमेशा अपने फैसले तेरे ऊपर थोपे बेटा। अर भगवान, जब छोरियां की किस्मत इसी हो ना, तो हाथ जोड़ूं तेरे आगे, किसे के घर में छोरी मत दी, छोरी मत।